ए रतन भैया के है दिल दे दिया दिल दे दिया दिल दे दिया कुछ जहिया से चढ़ल बा फागुन महीना तोरे हम घरवा से जाई कहीं ना जन जन जाई ओने होला हाला हमर नथिया ए हमर नथिया हमर नथिया भइल बाजू के काल ए बलमा बिहार वाला हमर नथिया भइल बाजू के काल ए बलमा बिहार वाला लड़किया कहतिया का कहतिया होली के बहाने लोग बोलेला मजाक में रंग अबीर हमारा डालेला फराक में कहतिया औरतिया बड़ा गजन में बानी हम वो लड़की के गजन देख के अच्छा ए बिहारी तोहरो नहीं के बुझा श्याम नारायण भाई हो होली के बहाने सभे बोलेला मजाक में रंग अबीर हमारा डालेला फराक में आइल बहोली हम के करा से बोली ए बबुआ ले चलो बसतपुर आर्मी कोचिंग में जितेंद्र सिंह का लगे लोग के नाम लिखवा दो। अच्छा वो जी सेब रही लो हाँ भिखारी ड्राइवर के बोला अपना गाड़ी पर लाद के ले चल। हम तो सोचते नहीं कि एकनी के आरा ले चल के सोनी सुमन लगे छोड़ दी वही जी गए निश्चित रहिया सा आना तो कमलेश जी के लगे ले चलिए करे के ना आना तो मुखिया जी बरहमपुर ठीक रही है ना आना तो उमेश जी के लगे पटना चाहे गौरी जी के लगे धो दिया कहीं के सुबोधे का लगे ले चल के लोग के धो दो कृति सिटी सेंटर हाँ वही रहो। हाँ हाँ आना तो ले चलिए कहीं के छापारा जेपी लगे छपरो घुमावा ले चलो डुमरसन बाजार सुभाष का दुकान में। हाँ हाँ ना तो छोटू भाई ठीक रही है बाकरगंज में आना तो एक आदमी आवरी ना पप्पू भैया उनके लगे रह ले चले कहीं के सिवान बढ़िया हॉस्पिटल बा सिवान में सो ओ जिगिया बहुत बढ़िया डॉक्टर बड़े राजू जी उगा जी आरोही जी आ गोपालगंज विशाल जी अमीरगंज में बहुत एगो नीतू जना भाई हमारे बालो शिव शंकर जी अजय जी ओलो से इलाज करा दिया चला ना सारा लोग का इलाज कोई एगो जड़ी बांध दे सारा जना के बुखार ठीक हो जाए। अच्छा तू अपन हाइड्रोसिल का ऑपरेशन कराओ करा ना तो भाई गौशाला में ले चलो। लड़किया कहतिया आइल बहोली हम के करा से बोली आइल बहोली हम के करा से बोली ऊपर डले नीचे लागे पाला हमर नथिया हमर नथिया भइल बाजू के काल ए बलमा बिहार वाला
नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार वाला क्या बात है। क्या बात है। अरे धोन ले लो। क्या बात है। क्या बात है। ए रतन भैया बुच्चू भैया हो ए मुन्ना छोटू बाबा ए अंजलि भैया राम भैया काटा उड़ावा लड़किया कहतिया क्या कहतिया। पहिला उठानी मरबावे काचा अभिले न भइल हमारा जो बनाने खाचा ए बाबा ए बबुआ हाँ जोबना के इलाज शत्रुघ्न सिंह टोटहा वाला बड़ा बढ़िया करे। अरे वो तो भैंस के डॉक्टर हुए आदमी के डॉक्टर ना हुए आई लेकिन एगो काम हो सकता सासाराम पिंटू भाई लगे चला चाहे भोला चाचा लगे वो जी एगो मोती भाई बड़े बड़ा बढ़िया इलाज कर दी है लड़किया कहतिया पहिला उठानी मर बाटे काचा अभिले न भइल हमारा जो बना में खाचा बक्सर चला राजकुमार जी लगे उ निमन इलाज करे ले कहतिया सभे देखता रे ये के नजर से सभे तो देखता टे के नजर से केहू न सोचता रे ई भाला हमर जो बना हमारे नथिया भइल बजू के का ए बलमा बिहार वाला ओ हमारे नथिया भइल बजू के का ए बलमा बिहार वाला अरे जिया हो बाबू भाई जिया हो मनु भाई ए मंटू मनोज भाई हो क्या बात है। क्या बात है जाकिर भाई। सुना एगो काम करा मनु आ झाबू लगे जा बढ़िया इलाज होई उ लो निमन इलाज करी लड़किया कहतिया कहिया ले छुट्टी दे दर्दी से पीछा कहे लेखे सारी की पुराई दाना इच्छा ए गजेंद्र कहा। पाठक बाबा के ले लो अच्छा। हाँ सुगारो भाई के ले लो कहा। पाठक बाबा एकदम कुचाई कोट से हाफत आवेले जी के बोला लो बरहमपुर वाला धन जी के चलिए ठीक बा राजेश भैया रुपेश भैया घूरा पल्ली में रहने खगैलाई ले नहीं रही लो रहुआ लोग लड़किया कहतिया कहिया ले छुट्टी दे दर्दी से पीछा कहे लेखे सारी की पुराई दाना इच्छा
हमारो तो कपड़ाई छपरा में फाटल हमारो तो कपड़ाई छपरा में फाटल आराम लाइन मारे ले लाला हमर नथिया हमर नथिया भाईल बजू के काल ओ हमर नथिया भाईल बजू के काल ए बलमा बिहार वाला हमर नथिया भाईल बजू के काल ए बलमा बिहार वाला हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार हमर नथिया भइल बजू के काल ए बलमा बिहार चला चला तेरा भाई से कहा